चंद्र भगवान की जय। पंढरीनाथ भगवान की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। गुरु प्रल्हाद महाराज की जय। आजेरो कार्यक्रमेरो निमित्त आपण प्रत्येकेन मालम छ। काई भैयार नाम चुको, पण आपणे राहुल भाऊर अमोल छ काय? अमोल गणेश चव्हाण ये भाऊन पुत्र प्राप्ती वीच। आणि आजेरो कार्यक्रम निमित्त आपण प्रत्येकेन मालम छ। आणि वो कार्यक्रमेर निमित्तेती गामोगामेती भजनी मंडळ, आपले गुरुवर्य हरिभक्त पारायण मदनजी महाराज ये सुद्धा आता उपस्थित छ। धन्य आज दिन संत दर्शनाचा, अनंत जन्मांचा शीण गेला। की खरोखर योगायोग भेटवच। वंदोरे साथोसाथ हमारो परम मित्र अंकुश भाऊ जाधव कुरवाडीकर, वंदरो बी कार्यक्रम सुंदर आता वेवाळो छ, वो बी आता छ। परम मित्र छ नी अंकुश जाधव, परम मित्र छ नी। करताणी जास्त न बोलता म मार कार्यक्रमेन सुरुवात करू छु। तन मनेती बोलो प्रभुरो नाम। तन मनेती बोलो प्रभुरो नाम। श्री राम जय राम जय राधे श्याम। श्री राम जय राम जय राधे श्याम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। तन मनेती बोलो प्रभुरो नाम। तन मनेती बोलो प्रभुरो नाम। श्री राम जय राम जय राधे श्याम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय राधे श्याम। श्री राम जय राम जय राधे श्याम। श्री राम जय राम जय राधे श्याम। ये नामेन मीरा कीदी गायन। ये नामेन मीरा कीदी गायन। कीदी शबरी भजन आठोया। श्री राम जय राम जय राधे श्याम। श्री राम जय राम जय राधे श्याम। तन मनेती बोलो प्रभुरो नाम। श्री राम जय राम जय राधे श्याम। श्री राम जय राम जय राधे श्याम। संत महंत कीदे गायन। संत महंत कीदे गायन। महंत कीदे गायन। ऋषि मुनी गावगे आठोया। श्री राम जय राम जय राधे श्याम। श्री राम जय राम जय राधे श्याम। तन मनेती बोलो हरिरो नाम। श्री राम जय राम जय राधे श्याम। श्री राम जय राम जय राधे श्याम। आओ। परम मित्र केरो अतरा फरक पडच। पामणो कतेरो कुण? बस। कोणी जमगुन वडत्या कसे तरी द्यावं जमके। काय काय पण दिवो लगावणो आगे नी। हा, तम गोरे हो सुचून। इंद्र फोटो काढ रे। लगा दो। अरे लगा दिली नी। वगैरे। लगा दे। गुलालच लगाऊ कर, भजन बोले रे आपण। हा, चालेल। चालेल, चालेल। संत महंत कीदे गायन। हे संत महंत कीदे गायन। तन मनेती बोलो प्रभुरो नाम। वाह। श्री राम जय राम जय राधे श्याम। ये नामेन मीरा किदी गायन, किदी शबरी भजन आठो नाम। अंगद जामवंत किदे गायन, हनुमान गावगो आठो याम। हेलो। नाम? छोरार बाप। ओर नाम काई? अमोल चव्हाण, ये भाऊ समती 51 रुपया। अरुणाबाई, ये छोरार म्हणजे पुतेर दादी छ, छोरार दादी छ। येंदुर समती 51 रुपया। आणि हमारे हरिभक्त परायण उज्ज्वला ताई, ये हमारे भेने समती 51 रुपया सप्रेम भेट देमा आवच। मार पेट्रोल धकगो भेन काय, मार मन होटो दिसो। मग बना मानेर पामणू जो। तो भगवान परमात्मारो नाम छ। तम देवाळा छो, तम कत देवाळा छो रे? तम काय, तम घणे भारी छो। कोण कोण तम घणे पुण्यवान छो। ठीक। अरे कोण रे, अपमान मत कर। आजी की वो बोलो कोण सदे दिए। करताणी भगवान परमात्मार नामे माई ताकद छ। रावणेर भरीस बाबाई अंगद जांग थोपताणी हुबरगो आणि सारी सभान चॅलेंज कर दिनो। से सभान चॅलेंज किदो, फक्त रावण छोडताणी। तार सभा माई रावण कोई असो वीर हेणो, म राम नामेर प्रतापेती फक्त ई मार टांग हात, फक्त ई पग थोप दूचू। हा, कोई वठान वताळ दिनो। ई ताकद केम र? भगवानेर रामे। हा, तो राम नाम की औषधि खरी हित सो कहाय, अंग पीड़ा व्यापे नहीं महारोग कट जाय। तो भगवान परमात्मा आपणेन जन्मेन घालो छ, तो भगवान परमात्मारो भजन ये जीवेती वेन चावच, नाही तर जीवन ई क्षणभंगुर छ मेरे सज्जनो। संत कबीरजी कच, क्षणभंगुर जीवन की कलिया, कल प्रात को जान खिली ना खिली। मलयाचल की सुचि शीतल मंद सुगंध शबीर मिली ना मिली। कली काल को ठान लिए फिरता रहूं, तन नम्र से चोट झिली ना झिली। हरि नाम भजले अरे रसना, अंत समय फिर हिली ना हिली। बुढापणे माई भगवानेर भजन किदी काई न किदी काई, ओती काही फरक पडेनी। ओरे करता आगली छोड़ पिछली छोड़, बीच में की झकाझोल। साधु संत बडे मार्मिक भाषा माई उपदेश करच। कारण एक ठिकाणी केर छो ना की भगवान परमात्मा दीनदयाळु अंतर्यामी कसो छ। कसो? जगदीश जगतपति प्यारो। कर भव दुख दूर हमारो। कर भव दुख दूर हमारो। जगदीश जगतपति प्यारो। अंतर्यामी तू घटे घटेरो। तू छी दाता जीव जीवेरो। जगदीश जगतपति प्यारो। अंतर्यामी तू घटे घटेरो। अंतर्यामी तू घटे घटेरो। तू छी दाता जीव जीवेरो। क्षेम व्यापक छेती न्यारो। क्षेम व्यापक छेती न्यारो। सारी जगेम तारो पसारो। जगदीश जगतपति प्यारो। कर भव दुख दूर हमारो, कर भव दुख दूर हमारो। आओ। जगदीश जगतपति प्यारो, कर भव दुख दूर हमारो। कर भव दुख दूर हमारो। की सारी जगेरो तोन जगदीश पति केदने, जगदीश जगतपति प्यारो, कर भव दुख दूर हमारो। करतानी ये चालू विषय पर हमारे हरिभक्त पारायण हमारो भेनोई राहुल भाऊ चव्हाण इंदूर सामती 51 रुपयार सप्रेम भेट देमावच। धन्यवाद, धन्यवाद। पछ अंतर्यामी तू घटे घटेरो, तूची दाता जीव जीवेरो। प्रत्येक जीव जीवेरो भगवान परमात्मा दाता छ, वाली छ। आणि वो भगवान सेम व्यापक सेती न्यारो, सारी जगेम तारो पसारो। सारी जगेम भगवान परमात्मा पसारो। पिंडी ब्रह्मांडी व्यापून या नऊ खंडी, परी वेगळाची आशी, असो भगवान परमात्मा छ। करण करुणानिधी दीन दुखियारो। करुणानिधी दीन दुखियारो, प्रतिपालक शरणागतीरो। जगदीश जगतपति प्यारो, कर भव दुख दूर हमारो, कर भव दुख दूर हमारो। सारी जगेरो तू पालनहारो। हेलो, हेलो। कर भव दुख दूर हमारो, कर भव दुख दूर हमारो। जगदीश जगतपति प्यारो, कर भव दुख दूर हमारो, कर भव दुख दूर हमारो। पछ करुणानिधी तू दीन दुखियारो, प्रतिपालक शरणागतीरो। प्रत्येक जीव जीवे पर भगवान परमात्मा छत्रछाया करछ आणि ओरो सांभाळ करछ। सारी जगेरो तू पालनहारो, ब्रह्मानंद भजनेम गारो। भाऊ, थोडा आवाज कमी राहू दे। हे दोघं आहेत। मस्त येतो जनार पेली वेळा मस्त। पेली वेळा मस्त येतो। हा, बेजार मत हो तू। बेजार मत का लगा द। हा, पेली वेळा मस्त येती। हेलो। हेलो। बोलू। हा, बोल। हेलो। भजन करल, रामेन भजल। भजन करल, रामेन भजल, मळो जलम सफल करल, मळो जलम सफल करल। भजन करल, सफल करल, मळो जलम सफल करल। भजन करल, रामेन भजल, मळो जलम सफल करल, मळो जलम सफल करल। आसो जलम मळेनी बारंबार। वा वा। एक वेळा मळो छ करो विचार। सिया राम भजल, राधे श्याम भजल। मळो जलम सफल करल, मळो जलम सफल करल। भजन करल, रामेन भजल, मळो जलम सफल करल, मळो जलम सफल करल। माया छ रे ज्ञानी महाठगिनी, सतगुरु बिना ओरो पदर छुटेनी। गुरु ज्ञान करल, सागर तरल। मळो जलम सफल करल, मळो जलम सफल करल। भजन करल, रामेन भजल। मळो जलम सफल करल, मळो जलम सफल करल। आओ। भजन करल, रामेन भजल, मळो जलम सफल करल। अब काई मेळच को? हा। मग भजन काय बोलो ओमकार? हा। काय गरज कोनी? एवढी बुवा काय भेटो मारी अर्थ म्हणूच घेतो आहे। काही मेळच न काही पाप सुगो, मन 10 वर्ष वेरेच भजन बोल रोजो। ये माटीन जरशक पर जाय दा पछ तमेन तमार समू देखू छु। पण मन शब्दच कोनी फुटरेच। काही ए, काय? नाही, नाही, हा। पण झुकाच नाही। पण उरे यार बाद्या माई। जमीन। हा, चोर चोरी कतरा म्हणजे पकडा जाव कोनी काय? हा ना, चोर छ नी हम। तो तो ठीक छ, काई अडचण छेई। आपण देखे, short but sweet, आपण थोडा थोडा फक्त भजन दिबो, भजन बोलू, कार्यक्रम बंद करतोच महाराज बोले, बरोबर? हा। तो सेन पोसेवाळो एक मुक्तिदाता, न्याळी न्याळी कर्म सेरो लखो विधाता। साधु संतेर बोल, बोल रो अनिल, मळो जनम सफल करल, मळो जनम सफल करल। भजन करल, रामेन भजल। मळो जनम सफल करल, मळो जनम सफल करल। ए सेन पोसेवाळो एक मुक्तिदाता। न्याळी न्याळी कर्म सेरो लखो विधाता। बाबा। साधु संतेर बोल, बोल रो अनिल। मळो जनम सफल करल, मळो जनम सफल करल। आओ। तो वाज मंजुळ मंजुळ मुरली, मुरलीमा राधा भुली वाज मंजुळ मंजुळ मुरली, मुरलीमा राधा भुली वाज। मंजुळ मंजुळ मुरली, मुरलीमा राधा भुली वाज। मंजुळ मंजुळ मुरली, मुरलीमा राधा भुली। वाज मंजुळ मंजुळ मुरली, मुरलीमा राधा भुली वाज। मंजुळ मंजुळ मुरली, भुली। चालो चालो ए बाई चालो झटपट। बाबा। साडी न चोळी तम पेरो पटपट। साडी न चोळी तम पेरो पटपट। साडी न चोळी तम पेरो पटपट। चालो चालो हे बाई चालो झटपट। बाबा। साडी न चोळी तम पेरो पटपट। साडी न चोळी तम पेरो पटपट। साडी न चोळी तम पेरो पटपट। राधा गवळण सखीन बोली। मुरलीमा राधा भुली वाज। मंजुळ मंजुळ मुरली, मुरलीमा राधा भुली। पाणी माहिती गोपी धाटी घाई घाई। बाबा। खडके प जान देख साडी चोळी छेई। खडके प जान देख साडी चोळी छेई। खडके प जान देख साडी चोळी छेई। राधा गवळण सखीन बोली। मुरलीमा राधा भुली वाज। मंजुळ मंजुळ मुरली, मुरलीमा राधा भुली। जमुनारे काठे पर कळंबेरो झाड। जमुनारे काठे पर कळंबेरो झाड। डोळी डोळी साडी चोळी बेठो सेडा तळ। डोळी डोळी साडी चोळी बेठो सेडा तळ। डोळी डोळी साडी चोळी बेठो सेडा तळ। लिदो हातेम सोनेर मुरली। मुरलीमा राधा भुली वाज। मंजुळ मंजुळ मुरली, मुरलीमा राधा भुली। आओ। वाज मंजुळ मंजुळ मुरली। मुरलीमा राधा भुली। स्वर है शक्ति स्वर की, हर स्वर में बसा है राम। रागी गाए रागिनी तो रोगी को मिले आराम। राधा गवळण आणि सखी सोबतण पाणी भरेन चलेगी जमुना नदीर डाया पर। अब बेडो भरलिदी प्रेम भ्या आणि साहेब कडी पर मेल दिनी। बेन मेल दिनी तो मेल दिनी, मनेम विचार आवगो आपण आंघोळी कर लेणू करताणी। बाप कपडा वतार लिदी होता, खडके पर मेल दिनी ना आंघोळीन कूद पडी। पण एक खेलाडी कृष्ण परमात्मा काई किदो, ओठ आयो वंदुरी साडी चोळी आणि ओठ आताणी वो महाराजच कच मन काई किदो आणि वर वंदुरच गवळणच। वा, पण मार मन ती झुकारोच बेन का ये वात ओके मेले मेले कोनी, मग काय सांभळो कोनी तू। पळा ना, हो साडी चोळी ओठाईन कळंबेर झाडे पर ले जाताणी डोळी डोळी पर भगवान परमात्मा फेला दिनो। पण फेला देर बादेम भगवान परमात्मा एके शेंडा परती मुरलीरो आवाज छोडो। मुरलीरो आवाज सामळताणी सेन कळगो की भगवान परमात्मा मुरली वजारो छ आणि आपणेन आप मुरली सामळेर छ। वा। बार अलीकडन देखच, ओ खडके पर काय म्हणतो, साडी चोळी होती एकच छेईचा, इसे गायब कर मेलो नी। हो। से झाडे पर फेक मेलो। आप डिले पर कपडा छेईचा करताणी, वो तर कपडा तर खाई नी, करताणी डबल जान कत पडी? पाणी माई। आणि वोते दिवन दोर ध्यान लागो, वो मुरलीर आवाज येती बरोबर ध्यान लगा की भगवान परमात्मा झाडे पर छ। जना वो पाणी माईती हात जोडताणी केरी छ। काय केरी छ? एक ठिकाणी गुरुजी कच। महाराजेर गवळण आणि गुरुजीर गवळण जोड दूं। हाव नी। उ जम काही न जमो, हाव। ओ नंदलाला ग्वालनवाला, ओ नंदलाला ग्वालनवाला, तारे पैया पडी रे। ओ नंदलाला ग्वालनवाला, तारे पैया पडी रे। बनवारी काना दे दो चोळी चुनडी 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 रे। ओ नंदलाला ग्वालनवाला, तारे पैया पडी रे। ओ नंदलाला ग्वालनवाला, तारे पैया पडी रे। बनवारी काना दे दो चोळी चुनडी रे। बनवारी काना दे दो चोळी चुनडी रे। हम तो जाया सासुन किया, तो न मार खराया। तो न मार खराया। ए, हम संसारी छोड रे हारी, हम संसारी छोड रे हारी, येरो न्याव कराया। येरो न्याव कराया, येरो न्याव कराया। ओ मनमोहन देवकी नंदन निर्मळ जल मा खडी रे। बनवारी काना दे दो चोळी लुगडी रे। बनवारी काना दे दो चोळी लुगडी रे। ओ नंदलाला ग्वालनवाला, तारे पैया पडी रे। बनवारी काना दे दो। तारे पैया पडी रे। ओ नंदलाला ग्वालनवाला, तारे पैया पडी रे, की प्रभु तार पगला पडा छा, हमारी साडी आणि चोळी हमेन रिटर्न कर द। कर द। पण न किदो तो हम तो जाया सासुन किया, तोन मार खराया। भगवान तू स्वतंत्र छी, हम परतंत्र छा, हम सासरवासी छा। अन तू जर हमेन न होटो किदो तो भगवान हम येरो न्याव कराया घर जाताणी। वाह। जसं ओ मनमोहन देवकी नंदन निर्मळ जल मा खडी। हर्षदा राहुल चव्हाण आणि प्रांजल राहुल चव्हाण ये उज्ज्वलाबाईर दोई छोरी समती 40 रुपया देम, काय सपारी कम पड रीच काय कोण तुला? द्याळेस बादेम। बादेम द्याळेस। जायरो पाकिट दाचन रे, तम खानु का कर रे? हाव। हा, छोरीर भेनच, हापक गोच काय? छोरा, या तर छोरीर भेन, अब देखो तम छोरीर भेन कर मेली। वो काई करे, पण आपण अंदाज कोण कळे नी काई? मनोहर चव्हाण भाऊ समती 51 रुपया सप्रेम भेट दे मावचो छोरार दादा। हापक गो कोनी, मग केरो छूं ये बुवान जरसेक पर जाय तो कार्यक्रम आखारात काढलू छूं मग। अरे हाव, मग पब्लिक जर उठे दिनो तो पचके रो। कोण करे? हानू छेचा नी। अब आदर कोण नी?